ज़ुल्म ख़िलाफ़ु आवाज़ु उथारींदड़ बहादुर साफ़ी शहीद नसरल्लाह गॾाणीअ जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में आवामी आवाज़ मीडिया ग्रुप जे सॾ एत ते एतिजाजी मुज़ाहिरा कया विया कराचीअ खां कोटड़ी ताईं साफ़िन बहां ते कारियूं पटियूं ॿधी शहीद सहाफ़ी जी तस्वीरुनि वारा भेनर खणी एतिजाजी मुज़ाहिरनि ऐं धरणनि में शिरकत कई एतिजाजी मुज़ाहिरनि में सियासी समाजी तनज़ीमुनि जे अॻुवाणनि ऐं सिविल सोसाइटी जे माण्हुनि पिणु शिरकत करे शहीद जे कातिलनि जी गिरफ़्तारी जी घुर कई कलोई में साफ़िन रज़ा हालो उमर बलोच इरफ़ान खोसो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एतिजाज कयो वियो सखर में यूनियन ऑफ जर्नलिस्ट पारां लाला असद पठाण इमदाद बोज़दार ऐंर रिज़वी जावेद जतोई ॿियनि एतिजाजी मुज़ाहिरो कयो हुननि चयो त पहिरियां सहाफ़ी जान मोहम्मद महर ऐं हाणे आवामी आवाज़ जे बहादुर रिपोर्टर नसुला गॾाणी खे सरयाम क़तलु कयो वियो आहे जेका सिंध हुकूमत जी लापरवाही ऐं नाकामी आहे ठटे में सीनियर सहाफ़ी नसुला गॾाणी जे कतलु वारे वाक़े ख़िलाफ़ु मंसूर जलालाणी जी अॻुवाणी में ऐदी सेंटर ठटो खां रैली कढी वई घोटकी में यूनिस भुटो इरफ़ान सूमरो ऐं आमिर चन्ना जी अॻुणी में एतिजाज कयो वियो घोटड़ीअ में धणीबख़्श बारे जो जबार काबूरो ऐं ॿियनि पारां एतिजाज करे धरणे समेत नसुला गॾाण जी तस्वीर ते गुल रखी भेटा पेश कई वई ऐं ॾीया ॿारिया विया ख़ैरपुर में आवामी आवाज़ जे सद ते सेशन कोर्ट ख़ैरपुर खां प्रेस क्लब ताईं रैली कढी एतिजाज कयो वियो मुख़्तियार फुलपुट्रो गुलाम कादिर सुमरो शाहिद नवाज़ सियाल मोहम्मद बख़्श जोयो अली ख़ान रिंद मोहसिन भट्टी सैद नईम हुसैन शाह ऐं ॿियनि चयो त चारि ॾींहं गुज़रण जे बावजूदु जवाबदार गिरफ़्तार न आहिनि थी सघिया जेकॾहिं फौरी तौरु एस एस पी घोटकी खे मुअतिल करे संदसि खून सां इन्साफ़ु न कयो वियो त सॼे मुल्क में फीथा रोक हड़ताल कंदासीं